हा। ओले वो सरस्वती। ए सरस्वती। ओले वो बेटी देख पार्वती। ओ पार्वती। ये मार बुढ़ा बेटी सदे शाम के याडी। लक्ष्मी। वाह, वाह, वाह। नी भिया। हा। तम माटी छो। माटी। तमार माटी मा एवढी पावर जर र भा। हा। तमार कन ताकद जर र। हा। जरा। हा। बरमेर चार वेद। बरमेर चार वेद। पाळेगो तो। काय कर लेगो तो? अरे हे पाताळेम ले जा घाल मेलो तो। हा, केर वात मानून पाळो तो? वा सांभळ तू। हा, का तू? नर नारी जोवर बाकी बाप वगैरे छेनी। हा, हा, हा। एक वात एनो कळ जसो आटके जामा। हा। पण माटी नी। हा नी। बरमा माटी। हा। ओ चार वेद माटी। हा। ओ लेजावो माटी। हा। पण हेट गोले गोक मेलो को माटी नी। हा नी। सप्त पाताळ ले जा मेलो। हा। पण जो माटी करेती छोडान वेद राजारू माटी चावत नी। हा नी। हा? हा। पण जो माटी चावत नी। चाव, चाव। मग मच्छी अवतार लिदो, कसे झक मारे लिदो? अरे तो मग ते मग होडी अवतार लिदो होता। होडी, होडी। होडी बणी तो होडी पण आता सप्तऋषी कारण ते सारी देश फेरी दी तुमा। ए भैया। प्रलय लागो जना। जेन कच, हा। शेठ हुडी तो होडी भी मत छो। हा। मच्छी अवतार लिदो तो तू माटी भेताड़ी बाई बण मेलो छी। हा। तू कतेरो माटी छी। तार असली माटीरो रूप काई छ तो ये चार लोक बता दो। मा सप्तऋषी पारी राज बोल तुझो पादे गेची। जेन कच। हा। बोल भगवान की। लोक मनारच मान जो वात दी राय। लोक मनारच मान जो वाते ती रे। नी तो चढ तोरे लाते लाते ती। नहीं तो खुद देख लाते लाते ती। वाह। हा? ए? मच्छी अवतार लेवा भी बाई छनी हो। हा। हा? हा। ई बाईरो तो रूप लेलो नी। हा नी। हा? हा। वो बाई बणगो। हा। आणि एवढी होडी कोण छ? होडी बाईच। सप्त ऋषी फेरी जुगो कोण? ओ, तू। सारी प्रलय हेला हे तो। हा, मा अवतार चालली देखता तू पादे मुसत एक पाणी माई। हा। या ताती काय दम? या तार माई काय दम रा? होय। केन कच? हा। लोक मनारच मान। भिया। हा। बाई, अब ओर वात आवगी नी। हा। तू कुणसो रूप लीधी ती? मच्छी अवतार लीधो ना। हा। म मातळीरो रूप लीधो ना। हा। तू कुणसो रूप लीधी ती? हा, म होडीरो। म होडीरो अवतार लीधी छु। हा। तार वात आवगी। हा। बाई, तम सांभळी कोनी? सांभळी। एक बाई क लागो चार धणी किती? चार किती घणी? चार धणी छोरा कतरा गणी? ओजी पाच किती? ओजी पाच किती? पाच, हा? पाच पाच जणी। हा, पाच पाच जणी। नी बाई। हा। आपण माई पावर छो। हा। चार पाच भी माटी रे। हा। तो धुलपता पाच माटी समावेली कोनी? हा। तार माई दम छ कु? काही नाही। ई बाई जवळ माटी जर चार पाच तांदरी करली तो। हा। एक जा वचारो घालन सोगे। हा। घ्याव। हा। एक जा वचारो घालन सोगे पाच तांदरी लेली। हा। एवढी एक दिन, एवढी एक दिन, ई माई नोळिया। हा। लोळिया। तोई बाई। हा। हिम्मत करतानी देख बाई। सहन करत। हा। हा। मारो माटी छ जो वरोई माटी छ के वत सोवचो। हा। उठन जाय नी। हा। एवढी नी पण हात फेरो। तो एवढी जबर नो मुंडा फेरलो पण वतच रच। हा। ओर जागे पर म जर पाच माटी लेन तार बरोबर एक वचाने सोगी तर तू काई करायची? तेल पीन मर जा, फाशी खान मर जा आहे। हा। एकदा काई करले बाई? काई करले? घणो हुशियार हमार। हा। मार भैया। हा। घणो हुशियार केन? अब हमार सब भजने बलाय। तमार सब बलाय। हाँ। हाँ। बलाय भजने। हाँ। अब देख नी। देख। भजने बलाय पछ अब महीनो तांडे ना मेली छूं। हाँ। कोई तो मया दयाळ रच बाई। हाँ। जना भिया। हाँ। म भी मया कीदी। मया कीदी। भा भजन बोल बोल नाच नाच हारगोच। हाँ। भिया म को। भिया। हंगोळी कर ले। हंगोळी कर। ताता तो पाणी एवढा डबा मेली। मेली। बकेट भरन पाणी देनाकी। देनाकी। लुंगी दिनी। लुंगी दिनी। बनेल देनाकी। बनेल दिनी। हाँ। चेंडी दिनी कोनी, चेंडी। हाँ, वही दिनी रे। हाँ, साबू दिनी। हाँ, साबण दिनी। साबू। साबण कसे निकळे? कसे? Lux. Lux. Lifebuoy. Lifebuoy. अजे को निकळो हमाम तुम तुम। तुम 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 तुम। वारे तुम तुम। कोण कच हमाम। हाँ। लगा लो हमाम तो मेल निकळगो तमाम। तमाम। अन शॅम्पू निकळे। Shampoo. Six shampoo. Six. Clinic plus. Clinic plus. वा वा। अन अजे को निकळोच। Shoulder, shoulder. Shoulder, shoulder कोनी, head and shoulder. हाँ भाई, साडी भी निकली ती नी हो। साडी भी निकली, वर सरक, पर सरक। अब पुढकी गेली हो। ए भिया। हाँ। देखो, काई किदो? हाँ। भिया म को। हाँ। तू तो हंगोळी कर। हंगोळी कर। नी बाई। हाँ। माटी मनक्या हंगोळी किदो तो आपणो काई काम छ। बाथरूम कसे जाय मरेन तो? म हंगोळी भिया। हाँ। हंगोळी कर। हाँ। आज तुझो मजबो नाश्ता बनावचू। हाँ वा। डगरगी बाई, म नाश्ता बनाय। डगरगी। अब देखो hall, kitchen, bedroom, कतरी कतरी निकळ नी देखो। हाँ, हाँ, तू किचन चलेगी? किचन डगरगी। बाथरूम में। ई काई किदो? काई किदो? एवढी एक लोटा, ओवडी एक लोटा, गडबडेती पाणी रेडोच बाई। रेडो। अन लुंगी गुंडाळी दो। अन चेडी पेरे भूलगो। वजी काई हेगो? चेडी पेरे भूलगो। अन धारो धारो देव धोके। दे। आगे भी हमार तांडे नाय। अरे कुठं नाही रे, कुठे? हाँ बा। हाँ। अरे ई दादा। हाँ। ए भिया। ओ। केवढी जारो छे? देव पूजा जारो काय? देव पूजा? हाँ। ए वेंडा। हाँ। तार 10-12 वर्ष छोरा फुगड़ो हिंडरो छे, तू देव पूजा जारो छे। कसं नाही, कसं नाही? आऊ दे पडली वडी। ई धाटो। ई धाटो बाई। धाटो। धाटो जो को धाटो। हाँ। माटी मनक्या काई करणो? हाँ, काई करणो? माटी कतरा सारो छे, एकच वाते कळजा। हाँ। माटी मनक्या काई करणो? काई करणो? धासन जाणो। हाँ। ए छोरा। ए, एवढा बडा फुगड़ो तू। एवढा बडा फुगड़ो हिंडरो छे। अरे, म्हणून काय हिंडरो तू? लाज। अन के लुंगी माई वरून गुंडाळे। हाँ। एक थापड मारन, आडो आडो करलेला, गरम कपडा पेरा नाकणो। पेरानो। पण ई कत हनु किदो। कु किदो? ई हनु करतो के नो। हाँ। Left, right, left, right. Left, right. ए छोरा। अरे छोरा। तू फुगड़ो छे। हाँ, करालो। एर करालो मार लुंगी। ए, ऊपर नती कपड़ा। लट भाई सर। शिशिर वाळ लागी करी तो। ए। वाह। ए भिया। ए। पण म वाट देखरी छूं। तू वाट देखरी। अब आव काई? घरी आव। घरी आव काई? अब आव काई? अब चला तो चला, कु चला। कु चला। अब ई तो लुंगी गुंडा दो बलो, देना को छोरा। आव हे तो लुंगी आड़ा तो ही निकले। आवनी। हनु कोनी। कु? एवढी छोरा पकड मेलो। हाँ। अनु हला हला चाल, दे, अनु हला हला। दे। कतरा साळे तो भाई। हाँ। हाँ। केतानी कत भिया। ए? नारी नारी मत को यारो, नारी रतन की खान। ए हे। कोई नारी से जन्म लिए राम, लक्ष्मण, प्रहलाद, हनुमान। गोविंदा येथे जन्म दे, गोविंदा, गोविंदा से एखादी नाश करेवाळ, एखादी हाँ। एखादी बाई आचो करी दे, मग नाश करत के जाओ। भिया ला तू डबडा ला। तू डबडा। ला। हाँ। कोनी कच? कोनी? काई को केरो तो नी मार भिया, घणो आचो गाना बोलो। घणो आचो बोलो। छत पे सोया था भेनोई। हाँ। छत पे सोया था भेनोई। मैं धणी समझ के सो गई। मैं धणी समझ कर सो गई। भेनोई मन माफ कर। काई घंटा पड़े माफ करियो तो। काई माफ करिए। केर कच? हाँ। आर वर पर हिंडे। ए, शेंगल खुदा गेला तो थोडो हिजोडे होता। अरे, मार घर काय मत कर। तार घर काय कोनी, टीको लगालो तो ऐसा साथ छोड़ उतार दिया। हा। हा? कोनी का ते काय केलं तो? अरे, तू धरती येती गेला बाबा, पारण लेवा गेला तो। वा, वा। पण वरू पे शेमार। भैया, ये बेटे जन कळ जुवा। हा। हा, म धरती छू। धरती। सारे शब्द रमा। हा। म धरती छू। अभी धरती छेनी बापू। हा। म्हणजे धरती पर कतरी चीज छ। झाडी, बोचका। ये धरती पर छ झाडी, बोचका, डुंगर, दरिया, हा। मानव, दानव, झाडी, बोचका, हा। सारी काही छ। हा। मग तू लोगो सापरी नाही विठ्ठल लेगो का झेरणा कशा पा। हा। से विठ्ठल लेगो जरा। हिरण। होतो आता नाही ना। हा। प्रश्न उत्तर द। हा। मार कन अतरी चीजे छ। हा। तो मन सादरी नाही विठोच ना, मार उपरेरी चीजे कत मेलगोची, मन लेगोची। वा। तू कसे नाही मारे? कसे नाही? हा? कसे नाही? तो लार श्राप केरो वेतो। मन पारे लार श्राप केरो वेतो। हा, हा, दुसरं तो बताले गो। हा। पण ही कसे ला लारा हो? केर गच? हा। अरे एवढी नाराजी, एवढी नाराजी, एवढी नाराजी। कोनी कच? हा। मार मुंडाक मत बोल। मार मुंडाक मत बोल। ते मुंडाक बोल। क्या? नी बापू, तुमको। हा। अब भजन कोनी मार जोडी वन बला मेले छो। हा। अब केर मुंडा बोलू, तुम कोनी? ओ हे बेटा रे, बोल नहीं बोले लगा रहा। वो तो थोड़ा चपर चपर बोलो तो बाबू। हा। हा। वा। तो भ्या, हा। मार भ्या घणो शाणो रे। कसे को बेटो छे या, नी का सेवा भाया छू तो। हा। नी बायो। हा। वा सांभळ। हा। भ्या। हा। देख। ए भ्या। हा। सीधा वाते कर। भाई, आपण कधी जर लगीन गे, दे। आपण एकीकडे गे, कधी इराकतेन गे, हा। तो आपण बेटी तो कतरा मान मर्यादेती बेसत। वा, वा, नक्की काय बोलू? आपण आज तळवार नख दगा झाली। हा। जो बेसन उठी आमाचा। हा। पण ये माटी काई करत देखी? माटी कोनी, तार भ्या काई करत मालूम तो? काई करत? काई करत? हा। पिये। हा। झोके झोकेती आणि मार दादा एक 10-20 लाखेर बंगला बंधावेला। हाते पैसे नाही, कवडी करू कोणती। तार भ्या। खेतो आज का? अरे होती काय? बाई, हा। देखो तो। अन बोलून कळे नी। बोलून मान छेनी, मर्यादो छेनी। हा। अन केरी भीते गना वही कडे पर हात मेलस, कडे पर। हा। के? बाई मनक्या पाती से आपण एक कडा रेणो कोनी। हा। बाई मनक्या मर्यादोच। हा। बाई मनक्या संडासेन गी कती। हा। तो ये बाई मनक्या एक दिकोरी सात आठ जणी जाव। बेटी जोडी झुलत पुरा जाव। सात आठ जणी जाव। हा। संडासेन बेचाच। हा। रोडे एवढी एक सात आठ, हा। एवढी एक चार पाच। हा। एक जर गामेरो कोर बी आयो। आयो तो। एक आपण एक माटी तांडणाई छोरा आयो। हा। तो सात आठ जणी हे उठन उभं जाच। हा। का आंग्यावर मर्यादा करच, इज्जत करच। हा। वो बेसेनी उडू मुडा। हा। उठून उडू पेटे माई भली करी दुखू कर। हा, बरोबर आली बारू कर, पट, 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 पट। आन वो गो। हा। वो एक भी माटी आए तो 8-10 जणी उठन उभं जामाचा। हा। ई पावर बाईर छ। हा। आणि एकदा हम चली आली। हा। प्रेती सुंदर सारी। वा। वाया जामेली। हा। नाचती गीत गाती चली आली। हा। आन वाटे पर माटी बेटो रो संडासे। हा। हा? हा। हमनून वाटो। हा। हम एक माटी देकर ये 10, 15, 20 बाई उठन उभं जामाचा। हा। पछे 20-25 अंदर उठन उभं नको। वा रे वा, वा, उठन उभं नको। उठन उभं कोनी। हा, हा। कुकडी काई इंडा पर बेसते। हा। नु बेटो हेरो। हा। मोबाईल वांगळी मारो। बाई। हाव। उठ हे उठ। हाव। उठ हे उठ। काई हेटेरो पडो उठ, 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 उठ। याडी एकदम अवघड लागलाय। काई पॅन्टेत पकडल्यावर पैजामेला काई चेंडीत पकडलं गेलो होतो। हा, हा। ए भैया। हा। वर चालू कसं? हा। खरंच काही तो ना खरंच। पावर दे। हा। ए भैया, हो। सांडिल्या। हा। सांडिल्या पतिव्रता र। पतिव्रता। बाई पतिव्रता र। हा, हा। बाई बदनाम व्हतच माटीती। माटीती। बाई मनक्या काहीच करू। हा, हा। बाई घरेरी लक्ष्मी छ। लक्ष्मी छ। आणि ये बी लक्ष्या छ। हा, ये बी पती छ, पती। या, या, या। हा। माटी पती छ। पतिदेव सेवा करती सेवा करती जाओ। याड्यो, या। परभाती हंगोळी करो। हंगोळी करा। आणि मालकेर पग दर्शन करो। आणि पग धोन पाणी पियो, ओलती पती तुम्हारा पती छ, परमेश्वर छ। ओ पती छ। हा, पती। कना? कना? पण उदकाडी लगाडो धोती जाओ। धोती जाओ। कना पति देव तुम्हारो सुजो सही सलामत घरेन आवच ना। हा। दारू पीन जर आयो, हा। ऊन अगरबत्ती मुंडे घालन ठोकती जा। अगर गोडा देखती जा और नाकड़ देखती जा। हा। आणि चार आठ दाड़े में हात फेरती जा। ये जरा वाटे जा, जो वाटे जाय नी। इले की हनु, हनु माते पर नु बोल। केवढी कच? हा। अरे सांडिल्या पतिव्रता। वा, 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 पती। और मालक कसो? वा, वा, गोडे, गोडेती टांगे छेनी। कुणीती हात छेनी। कुणीती हात छेनी। हा, वा। निस्ता रुण मुण पडो नु पडो। हा, वा। पण वसे मालकेन वाया करली दे। सेवा, सेवा करी वरो। पण वर वाटो। हा। मार पति परमेश्वर सगळा। हा, हा। मारो कानी र। वर बिना मग देवच छे। हा, मारो देवच छ के। हा। मारो पति देवच छ। हा। ई गळे माई मंगळसूत्री घालमेली वरो श्याम छ। हा। मार कपाळे कुकु वरो श्याम छ। हा। हनु केरो वर सेवा कीधी लंगडे। हा। गोडेती टांगे छेनी। वा, वा, ओरडा। चांगले शरीर वात छ। हा, ओरडा खाली। आन पछ काई कीधी एवढा ओरडा बनाई। हा। येन कूण पाडू के लागो। हा। अब काके पाडू तो उपड़े नी। हा, हा। एक ओरडा बनाई। हा। अब वो ओरडा माई घाल वो लंगडे। हा। अन माथे पर मेले। हा। जावो कत जार छ जर। हा। आन वतेती भिया। हा। एक दाड़ पाळे ताणी निकळी। निकळी। निकळी हानू गामेर तांडेर आळी माई निकळी। निकळी, निकळी। पण से छेडार घरे माई एक बाई र। वा, वा, वा। वो बाईन काई क? येशाबाई। येशाबाई क। हा, वर ऊपर मन चलेगो। मार भ्यान कळ दे भजन। हा। जगो देखो तम। हा। वो लंगड़ेन माथे पर मेलन जारी वो। हा, हा, हा। पण वो कोसार घरे बाईन देखली तो। हा, हा। देखले तरी आगेसी जान के। ए, साल्या। ए, साल्या। थांब करा। ओंडा हेट मेल। हा। मेल दिनी। मेल दिनी। पति राज काई गलती हेगी मार करा दो। हा। अन मन हनु काई करे मेल करा दो। हा, हा। तू पतिव्रता छी बाई। हा। पतिराज, हा। तार तो सेवा करी छु। हा। तोर मुंडो दांत घसे, तार हरो दांत घसे, तोर आंगळी छे। हा, हा। तू पाणी लोटा रेडन आंगोळी करे, तार मुंडो मातो धोए, तोर हात छेनी। हा। तार दांत घसेवाळ म। हा। तोर आंगोळी कराव म। हा। तार मुंडो धोवाळ म। वा। तोर कपडा पेराव म। हा, हा। पछ अब काई? काई? देख मार घर धर्मपत्नी रस। हा। पतिरो धर्म रकारस तो। वा। ए, छेडार घरे माई एक बाई घणो सुंदर छ कलागो। वा, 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 वा। वो बाई पर मारो मन डगरवच। हा। मारो मन वो बाई पर डगरवच, पण एक राते सारू वो बाई कर ले जार मेलिया कलागो। वा रे वा। मेलिया तो तू पतिव्रता। हा, न तो तारो पतिव्रता धर्म भंग हेगो कलागो। वा, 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 वा। जना बाई। अब दारो निकळे, टेम रहानो अंधार अंधार। हा। अन चली जारी ती बापड़ी। हा। जरा वोना हानू करताणी पाळे ताणी जारी। हा। अन हानू के दिनो। हा। दातरो बाई कन गी। गी। बाई कलागो। हा, हा। देखे बाई मार लाज बचा कलागो, तू ही बाई छी, म ही बाई छु। हा, हा, हा। मारो मालक कलागो। तार ऊपर मन हेगो के। ओर हात छेनी। हा। टांगे छेनी तो पर मन हेगो छोर। हा। ना पछ काई करू? काई? एक राते सारू तार कन मेलिया करन के तू जर केती वीस तो म लावू छु कलागो। वा, वा, कवडी बात है। आगे बाई देखे माई ताकत कतरी छे बेटी छे बाई। हा। ए वेंडी कलागो। हा। एक रातेर बात काई केरी छी? लिया। आ वो तो एक हात छेई केरी छी। हा। ओन टांगे छेई केरी छी। हा। आ हूँ माटी मन काई करेवाळो छ। ला कलागो। वा। ला केताणी कीदे साथी। ला आपणे दारो निकळे जे रांग लाग लाग केरी मुंडो न दिखाणो। हा, केरी मुंडो न देखणो अंधारे अंधारे। हा। हा, पाडले राजा रे भाई, भाई। हा। अब गड़बड़ेती लेला मेल्याव कलागो। हा, हा। नहीं तो दाड़ो निकळ्या। हा। पण वाटे पर एक ऋषि तपेन बैठो हो। वा, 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 वा। है भैया? ए! वो ऋषि तपेन बैठो तो एक पगे पर उभो रहो। वा, वा, हा, वा। जो वो लंगड़ेर खोर देखो तो देख, देख। जेन टांगे छे, हा। गोड़ेती जे रूल मुंडे। हा। काई कीदो बाई गड़बड़ेती अंधारे धाटी जारी जा ऋषि जो कोण आ तपेन बैठो रहो, उभो रहो। हा, हा, हा। जेन वो माईती, वो ओंडा माईती नू टांग मार दिनो वो पिंडीती। वा रे वा, मांडो ऋषि हेट पड़गो। मांडो ऋषि हेट पड़गो। हा। जरा उठो हेटती ऋषि। हा। अरे बाई करे, ए बाई कलागो। ए! आज 12 वर्षेरो तपस्या करो छु येडी। दन निकळेनी मन दर्शन मळे आलो तो। अरे दन निकळेनी मन भगवानेर दर्शन मळे आहे तो। हा। अन तू जर मन मार तपेन भंग कर नाखी छी। हा। दाड़ो निकळे लगो तार धणी मर जागे, सराप दे नाखो सराप। जरा बाई केला। हा। अब म तो एवढी फसी। अरे एवढी एवढी फसी। अब दाड़ो निकळे लगो ई तो केवल मार माटी मर जाय। हा। अन ये तो दाड़ो निकळे लगो वो बाई कर ले जार मन छोड़े छे, अब काई करू केताणी। हा, हा। बाई ताकत लगाई, बाई माई ताकत देख। हा? ई चांदा आणि सूर्या न जर निकळो तो मार पति कत्ती मरे। मार माटी कत्ती मरे आવો छे। जागा पर थांबे। केम के छे? हा। मारी बाई रे ताकत। दीकरो। तो मार पति मरण छेई केला। आणि ई मरे बी नी। हा। आणि ये माटी लेजान वो बाईकन मेली आवो। हा, मेली आवो। केन एवढी चालणार सूर्यान मार नाकी, सारी अंधारो कर नाकी। हा। आन लेगी बाईकन। लेगी, लेगी। लेला तरी कच बाई। हा। ई देख केलागो। हा। तू ला की ना, म लाई छू, ई देख लके ना। हा। देख केलागो लाय। वा, वा, पलेंगे पर बेसार दिनी। गादी मंचा घाल दिनी। हा। आणि बाई वत मेल देतानी डगरगी। हा। शांडिल्या। हा। आणि बाई केरी। हा। बेस केलागो, पाडन बसार दिनी, येन काई उठे जाव। हा। नंगडे। हा। आणि वो बसार दिनी। हा। आता बेस केलागो। हा। म तार सारू चा बणा लावू छू। दे। जरा वो काई की? काई की? चा मत केलागो। हा। येन गडबड। हा। ई काई हूँ करू के तो काई बेटा। हो? येन तो कुणी हात छेनी। हा। येन टांग्या छेनी, काई करे बाटी। वा। जरा की कोनी कोनी चा बणा लावू छू केला। हा, हा। तो बाई चा कतरा कप बणाई? पाच। मनक्यार दी। हा। पण पाच कप चा बणाई, पाच। वा। पाच कप चा बणा लातानी मेल दिनी मुंडा। हा, पी। पी केलागो। वा। ए, वेनी। ऊ काई पियो केलागो, हाते। तू न मन दोई छा। हा। पाच कप चा कसे? कोनी केलागो। अरे, तोन काई पिता आवच काई रे, लुळो केलागो। हा, तो हात छे। हा। मार हातेती परावू छू तोन। हा। केन पाची कपे माई जको एक एक घूंट चा पी। पी। अरे, पाची कपे माई चव काई छ? जको देख केलागो। काई ये पाची कपे चव नाळी नाळी लागच, तोन काई एकच लागच, ऊच कर की। हा। परा दिनी घुटेको, घुटेको। हा। अन मेलदेन काई कची? हा। ए रुंडो मुंडो। हा। कु लागी केलागो तो। हा, हा। पाच कप चा दिनी छू, माई चव काई छ? हा। पूरो टेस्ट कसो हेतो? वा रे वा। ए वेंडी केलागो। हा, पाची कपे। पाची कपे पिलदो मा। हा, सारखा। पण पाची कपे माई एकच चव छ केलागो। वा। जरा बाई की थूत की तो। हा। ए पागल अनाड़ी। हा। अरे बाई लंगडी रेल, खोळी रेल, काळ रेल, उंदरी रेल, वक्ती रेल, हा। नकटी रेल। हा। पण से बाई माई चव एकच छ की बाई। वा। जरा सरळ आवगो। हा। सरळ आतानी बाई केलागो, हा। तू जिंदगीन मा हारगी। वा, हारगो। मा हारगो केलागो। हा। अब मार भ्यान, गोविंद भ्यान काई केर छ। हा। सांडिल्या ले जातानी वो येस्या बाईकन वो लंगडेन मेल मेलीच। हा। ओनला पाडन। हा। कोण आयची? हा। आणि एवढी चांदा सूर्या बांध मेलीच। हा, आणि ओन छडा लावो ना। लाहे। हा, मत बाई न लागणो। हा, हा। खाली माटीर ताकद कतरी सर्व देखेच नर नारी छी। हा, हा, हा। अब तार पावरेती ओन बाई आधार लामत। हा। जो ओन बना लावन मान। लाहे। हे सारू भैया। हा। वो सारू कच। हा। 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 अब देखणी वत पडो जे लंगड्यान केरी छू, म भियान कोनी केरी। हा। ओन काई कच? हा। काय कुर कुर करो तो बकराओ, तारे प्यार। ये तो हसत रे। अरे काई रो तरी तू? काय? हसेल तो। अब देखो तो, कुर कुर कुर, माटी हर काई कर बा। हा। अब देखो तो, कुर कुर कर रो तो बकरा रे। हा, तार पॅकेट छे ढेकरा। ढेकरा, ढेकरा। लंगडो तो लंगडो। लंगडो, लंगडो, वो लंगडो केरी छू म। हा, गोडे ती टांगे छे, कुई। काई बो बो करालो तो बकरा। होटो फरेवाळी। फर जा। हा, मर्यादे फर जात रे। फर जात, फर जात। हा। हा, फर। ए, होटो फर। घरको बाई फर्या। फर्या। ते चार लोक। चार लोक। चार लोक मा साम दारू पीन आयो तो। दारू पीन आयो तो। हा। लेदार पलंगे पर गोदडी ढाकून खाप। खप मारून कुठं फोडो। येनुन मालूम छे। आटो, आटो, समजो। अरे हमारी बाई हो। परवाती मुंडो सुजगो। ई होटेल चाय पेन गयो। आता काई करतो? देख बाई, तार मुंडो का सुजरो रे? काई कर रे, पैके परती पडगो तू। पण तांडरी मारीस करन कच। वा, बदनाम होत नी। हा, बाई, आपण मारीस केता उनोर इज्जत खराब, खपका दी जाओ। याडियो, पति मारो मत, पति परमेश्वर चा, पण तू कंडी देखो। केरी गुडा मत मारो, गोदरी जाओ। केरी गुडा मत मारो। जर आपण बाईन अतरी कमजोर समजस काई? हा। अरे बाई डॉक्टर हेगी। बाई इंजिनियर छ। इंजिनियर छ। हा। कलेक्टर हेगी, डीएसपी हेगी। हा। अरे आपण देशेर राष्ट्रपती छ बाई। हा, हा। द्रौपदा मुर्मू कुण छ? हा, आपण देशेर राष्ट्रपती बनगी। हा। हा? हा। इनोन मालूम छे। हा। कंडक्टर बनगी बाई। हा, ticket, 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 ticket. भिया। न तार का पिसा रे, नेहरू स्टेडियम में तो कधी मारा। अरे हेलिकॉप्टर चलारी बाई, विमान चलारी, हा। टॅक्सी चलारी, हा। ऑटो रिक्शा चलारी। हा। आणि इनो सरीके बाईके पण मारले किक मार। ए, ठेवत राहाय का? एक, ए, गच कर पकड। गच कर पकड। ए, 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 police, police. Police है तो। हाँ, एक ट्रैफिक जाम मत कर। दंडा। हाँ, सीधा मत बोला। अरे दंडा। हाँ, मार कुत्ते पर। आणि भिया, कबड्डी रमरी। खो खो रमरी। खो खो रमरी, क्रिकेट रमरी। वा, वा। बातू पडरी। आणि डब्ल्यू डब्ल्यू बाई होती ती डब्ल्यू। खपाखप, खपाखप। मार कुठं फोडीस बाई। अरे बाई हो कमी छे। देखो, देख, दाढी देखो, देखो। अरे गाई बो बो गाई। वेळ म्हटला। हा। भिया उठून आते ओपन ओळख लेनो। हा, हा।